मगरे रे मगरे मोर बोले, बढ़िया गाम में मोर बोले। जसोलगढ़ में मोर बोले। माताजी रमता आवे ओ झील पड़े। माताजी रमता आवे ओ झील पड़े। देखिए, एक बार हमारे भोभी जी मथुरा बाई का जयकारा अवश्य कर बोले। बोलो श्री मथुरा बाई सा की। जियो, जियो। मगरे मगरे मोर बोले, अरे माताजी रे मोर बोले। माताजी रो मेलो आयो रे झील पड़े, माताजी रो। और देखिए, हमारे जवान जी भाई साहब पधारे हैं। एक बार हमारे जवान जी के लिए दोनों हाथ ऊपर करके जोरदार तालियों से स्वागत है। बाबूजी, मेळो भरावणो कोई हंसी ख्याल थोड़ी है, हैं? तो हमारे जवान जी से मैं निवेदन, एक बार जवान जी से मेरा निवेदन, एक बार हाजिरी अवश्य देवे। बोलो जसोल माता की, बोलिए मथुरा बाई भोभी जी की, बोलिए बाबा बढ़िया धाम की, जय जयकार, जय हो। मगरे मगरे मोर बोले। देखिए, हमारे भोभा जी एक बार माजी सा रे दरबार में आपरो भाव प्रकट करे। लीजिए। मोर बोले। जियो, जियो। पीएलडी ग्रुप पाली, हमारे हिम्मत भाई। झील पड़े, अरे मगर रे मगर रे मगर रे मगर मोर बोले। पधारो भाई साहब, पधारो। नेमी सिंह जी देवड़ा साहब। लाखोटिया महादेव के अध्यक्ष, हमारे खेतला जी के परम भक्त श्री नेमीचंद जी देवड़ा साहब। जय हो, जय हो। ढोल नगाड़ा नौबत बाजे, ढोल नगाड़ा नौबत बाजे। झालर री झणकारी बाजे। माताजी रो मेलो आयो रे झीण पड़े, भटियाणी रो मेलो आयो रे झीण पड़े। आपरे मुखारविंद सूं हूँ, मैं लोग तो गा ही रिया हो। एक बार दोनों हाथ ऊपर हमारे, एक बार दोनों हाथ ऊपर करे। आप लोगों नी मीठी मीठी ताली रे साथ आवणो है। हाथ आवणा चाहिए। तो हाथ नीचे आ गया तो माता जी जाणे, थे जाणो। तो अगरे मोर बोल। हाथ उठाए। मगरे मगरे मोर बोले। ए बढ़िया गा मोर बोले। भटियाणी रो मेलो आयो रे, झीण पड़े। भटियाणी रो मेलो आयो रे, झीण पड़े। खमा, खमा। PLT। जय हो। वाह भाई वाह। क्या बात है। देखिए एक बार हमारे हिम्मत भाई जैन, हमारे भागचंद जी मेवाड़ा और हमारे लोग, इन्होंने तो मारे माथे घणी देण है कि ले जाओ तो होनो, पहरो तो बस, पहरा मरो। और हमारे पारस भाई, एक बार हिम्मत भाई और हमारे भागचंद जी मेवाड़ा, पधारे आप। क्या बात है, वाह भाई वाह, PLT group. मगर रे, मगर रे, मगर रे, मगर मोर बोले। माजीसा रो मेलो आयो रे, झीण पड़े। भटियाणी रो मेलो आयो रे, झीण पड़े। वाह भाई वाह, दुर्गेश मारवाड़ी। ये बात, PLT group. Majisa रे जोता जागे। जागे भाई जागे। मथुरा बाईसा रा परचा पड़े। बोलो गोपी जी मथुरा बाई की। मथुरा बाईसा रा परचा पड़े। जवन जी चरणों में आवे। देखिए, एक बार हमारे गुरुदेव श्रीमान नेमीचंद जी देवड़ा साहब, खेतला जी के। क्या बात है। मथुरा मोटी। ये बात। जवन जी री मेमा मोटी। संपत जी। संपत जी मेवाड़ा। माताजी रो मेलो आयो रे, झीण पड़े। माताजी रो मेलो आयो रे, झीण पड़े। अरे मगरे, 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 मगरे मोर बोले। बोले भाई बोले। क्या बात है, हमारे नेमीचंद जी देवड़ा PLT group अध्यक्ष साहब के लिए जोरदार तालियां। PLT group के अध्यक्ष नेमीचंद जी देवड़ा। बोले लाखों महादेव की जय हो। जय हो। खेतला जी के परम भक्तराज। धूम मचा दे, रंग जमा दे। वाह भाई वाह। जवाना राम जी, क्या बात है। जल्दी गुरु चरणा आवे। बीएलडी गुरु चरणा आवे। दुर्गेश भाई, हेलो। माजीसा ने शीश नमावे। पतिराणी ने शीश नमावे। ओ दुर्गेश सरणा गावे रे, न पड़े। ओ दुर्गेश सरणा गावे रे, न पड़े। अरे मगर रे, मगर रे, मगर रे, मगर मोर बोले। अरे भाई बोले, बोले। माजीसा रो मेलो आयो रे, झीण पड़े। माजीसा रो मेलो आयो रे, झीण पड़े। भटियाणी रो मेलो आयो रे, झीण पड़े। माजीसा रो मेलो आयो रे, झीण पड़े। ओ श्री मोजा वाली मात की जय हो। बोलो श्री होनाणा खेतलाजी महाराज की जय हो। बोलो लाखोटिया महादेव की जय हो। बोलो भैरवनाथ की जय हो। बोलिए सेवाड़ी खेतलाजी की।